शासन प्रशासन होश में आओ, होश में आओ, होश में आओ। शासन प्रशासन होश में आओ, होश में आओ, होश में आओ। अभी तो ये लड़ाई है, आगे और लड़ाई है। इनकलाब जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। इनकलाब जिंदाबाद। मैं जोहार छत्तीसगढ़ पार्टी के रायपुर ग्रामीण उपाध्यक्ष। हमर गांव बंगोली में अभी दुर्घटना होइस हे, तो ओमा 13 झन हा रोड सामने में, मोर आंखी के सामने में पूरा सब झन क्षतिग्रस्त पड़े रहिस हे। पुलिस वाला 1 घंटा के बाद आहे, वो भी हमर अमित भैया फोन लगाए हे पुलिस वाला टीआई ला, तेकर बाद भी आहे, ओकर बाद भी तुरंत कार्रवाई नहीं होइस हे, तुरंत हमन ला हॉस्पिटल ले लेगिस हे। एकर बाद भी बोलत हे कि हमर धरसीवा के विधायक बोलत हे कि जैसे ही घटना होए, एक्सीडेंट होए, घटना स्थल में अनुज शर्मा पहुंचे हंव करके बोलत हे, फेसबुक में भी डाले, लेकिन वो घटना स्थल में नहीं पहुंचे। वो कहाँ पहुंचे हे? वो मेकाहारा हॉस्पिटल जाए के बाद ही पहुंचे। वहां तक ना तो कोई मीडिया वाला नहीं आय रहिस हे, ना कोई एसडीएम, कलेक्टर, कोई नहीं आय रहिस हे। सब झन दूसरा दिन जाके वो मेरन वीडियो फाइट सब बनाए गए हे, वहां कोई नहीं पहुंचे रहिस हे। ये सब होवत हे, ये सब दारू के वजह से होवत हे, नशा के वजह से होवत हे, वरना अन्यथा नहीं होवत हे। अउ दारू पी के ये सब घटना होए, ये 11:30 बजे रात के होए हे, अउ सब 11:30 बजे रात के होए के बाद सब अलग-अलग क्षतिग्रस्त पड़े रहिस हे, कोई आधा टुकड़ा में, कोई और ऐसे वैसे, हाथ पैर सब अलग-अलग टुकड़ा में पड़े रहिस हे। मैं खुद अपन आंख से देखे हंव, हमन खुद ओकर मन के सहयोग करेन, हमन ला ओमन हॉस्पिटल भेजान। वहां जाके 1-1.5 घंटा बाद पुलिस ही पहुंचे हे। यहाँ तक कि कोई एम्बुलेंस भी नहीं आय रहिस हे, एम्बुलेंस भी आय रहिस हे तो एक ठो से दो ठो, ओकर से भी ज्यादा नहीं आय रहिस हे। यहाँ तक कि जो लगे रहिस हे, एक्सीडेंट होय रहिस हे, ओमन ला ना डीआई से भी भर के लेगे गे हॉस्पिटल। हाँ, जो खरोरा के शहर कृष्णा हॉस्पिटल हे, वहाँ ओमन ला डीआई में भी भर के लेगे गे। दो झन, तीन झन ला कर करके वो का बोलथे, आय रहिस ना एम्बुलेंस, ओमा तीन झन से चार झन ला भी भरत रहिस, जगह भी नहीं रहिस। सरकार से कोनो मदद? सरकार से कोनो मदद मिले हे तब बाहर परदेसिया मन के कोई एक्सीडेंट होथे, हमर छत्तीसगढ़ में, बिहार में जाके वो 50 लाख, 40 लाख मुआवजा देथे। हमर छत्तीसगढ़ के आदमी मन जब वो मरिस हे भाई, 13 झन तुरंत मर गे स्पॉट में, ओ मन ला सिर्फ 5 से 7 लाख देवत हे। त का एकरे बर छत्तीसगढ़ में सरकार बने हे का? हमर छत्तीसगढ़ बोकरा भेड़वा हे का? एकरे बर बने हे का? त हमन चाहत हन कि हमर छत्तीसगढ़िया मन संग शोषण मत होवय, अउ हमर छत्तीसगढ़ में हमर छत्तीसगढ़िया सरकार बने, त हमर छत्तीसगढ़िया मन के हित में काम करे। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। आज आप मन देखत हो, हमर रायपुर शहर के कलेक्टर ऑफिस के आगू में खड़े हन अउ भीड़ भाड़ के साथ खड़े हन अउ हमन एक भीड़ ह रामकुंड से रेंगत आवत हन। जेठ के महीना भरे दोपहरी में, अउ ये कोई पैसा के बिसाए भीड़ नो हे, ये भीड़ अपन हक अउ अधिकार बर नान नान लइका लोग ला धर के निकले हन। काबर निकले हन कि हमर गांव के जो प्रथम देवी होथे, हमर शीतला दाई, जेकर छैया से, जेकर अंगना में बैठबो त हमर मन, तन मन ह शीतल हो जाथे। अइसन छांव देने वाली दाई हे। आज ओकर छैया ला उजारे के कोशिश करत हे परदेसिया मन ह। काबर करत हे? काबर कि ओमन ला पार्किंग बनाना हे। चलो, पार्किंग बनाना हे, आप कोनो जगह ठउर ला देख लेते हो, का हमर दाईच के अंगना तो दिखिस हे? हम ककरो कोई देवी देवता के अपमान नहीं करत हे। जो भी देवी देवता हे, सबके लिए पूजनीय हे, सम्मानीय हे, लेकिन ओमन अपन भगवान के खातिर हमर महतारी के अंगना उजारत हे, ये तो हम नहीं होने। आप मन देखत हो, लगातार छत्तीसगढ़िया मन के साथ शोषण होत हे। आज कहीं पर भी छत्तीसगढ़िया मन ह सही सलामत नहीं हे। चाहे बेटी मन के बात करो, बेटी मन के साथ आए दिन अनाचार होवत हे, ओकर मन के अपराधी मन गोल्लर असन घूमत हे, कोई सजा नहीं मिलत हे। आज हमर अभी बीच में दुर्ग में आप देखे, 6 साल के बेटी के साथ अन्याय होइस, ओकर कोई सजा के कोई ये नहीं होइस हे। कैसे होइस बेटी के साथ? कहीं ना कहीं नशा, नशा के कारण होइस हे। आज शासन ह नशा ला इतना ज्यादा दारू भट्टी लगात हे, लगातार दारू भट्टी बढ़ात हे। देवत हे, बढ़ावा देवत हे, तो दारू से, नशा से आदमी बहक जात हे। अउ बहके के बाद में ना वो दाई चिन्हात हे, ना बहिनी चिन्हात हे, कई प्रकार के अनहोनी घटना करत हे। कहीं ना कहीं ये नशा ही है। तो सबसे पहले शासन प्रशासन में ये चाहबो कि नशा ला बंद करे अउ साथे साथ छत्तीसगढ़िया मन के हक अधिकार बर मन पर बात ला रखे। अउ हम तो अपन मानव जीवन में अपन शोषण ला सह लेन, लेकिन आगे हमर महतारी के सम्मान में, हमर शीतला दाई के सम्मान में हमन खड़े हन। चाहे हमर दाई के लिए हम मरना भी पसंद करबो, लेकिन महतारी के अंगना ल उजाड़ना पसंद नहीं करन। जो भी ये कदम उठाए हे परदेसिया, आज तो अतकी आप देखे हो हमर दल बल ला, आने वाला समय में अगर हमर महतारी के साथ इंसाफ नहीं होही, पूरा छत्तीसगढ़ प्रदेश जुरियाबो अउ हमर हक अधिकार में बात करबो अउ हमर दाई के अंगना ला उजरन नहीं दे, बल्कि उही छैया में बैठ के हम सब शीतल छांव में रह के शीतल पाबो।